बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बुढ़ल साईं पाण शुकारपुर तालुके जे ॻोठ बख्शी उनड़ जेको हींअर दरगाह बुढ़ल फ़कीर में 1865 ईस्वीअ में फ़कीर अब्दुल वासिउ उनड़ जे घर में दौलत थियो। संदसि वालिद नालो बुढ़ो याने पोड़ो पीरसन रखियो। प्यार बच्चा इस्म तसगीर जे सूरत में बुढ़ल या बुढ़ड़ो करे सॼो वेंदो हो। फ़कीर पाण बि शाइरीअ में उहे टेई नाला कतब आंदा आहिनि। पाण दरगाह पीर ॻोठ जे टे गादी नशीन हज़रत पीर हिज़्बुल्लाह शाह राशिदी तख़त धणी सां बैयत हुआ। संदसि रहलत अक्टूबर 1939 में थी। संदन जी कुछ शायरी अर्ज़ आहे। बुढ़ल साईं थो फरमाए त साराहिया सचो धणी जेको कादिर आहे कुर्बदार। साराहिया सचो धणी जेको कादिर आहे कुर्बदार। जंहिं नबी पैदा कयो नूर मां सूह भरियो सरदार। थो खावंद खलके उपाए खल्क खे ॾेह धणी दातार। मुंह में मदायूं घणियूं अची मेटींदो मुख्तियार। हादी ॾींहुं हशर जे कराईंदो दिलबर संदो दीदार। आहे कलमो जन करार तन जी बाझ बुढ़ल चवे। साराहिया सचो धणी जंहिंजी कुदरता करारी। साराहिया सचो धणी जंहिंजी कुदरता करारी। कलमो जंहिं ते रास थियो कंदो सैयद सतारी। काहे ईंदो काके में जाते मंज़ल आहे बारी। कब्र जे अज़ाब खां रखंदो आगो एतबारी। ॾिसी हुस्न हबीब जो वठंदो हीअणो होशियारी। जंहिंजी यार सां यारी तंहिंखे कस लॻंदी कान का। इश्क जनी सिर आयो इश्क जनी सिर आयो से सुख न सुमन। इश्क जनी सिर आयो से सुख न सुमन। अलस्ती आवाज़ जी कूक रखियाऊं कन। जूदऊं जोगीअड़नि सफ़र सजायो कयो। इश्क जहीं सिर आयो। बुढ़ल साईं थो फरमाए त इश्क जहीं सिर आयो मेणा तन मुरक। कुशन कंहिंसां कीन की आहे गोशीअ मंझ गरक। वहदत जो वरक पड़ी तन परोड़ियो। इश्क जहीं सिर आयो से सामी कीन सुमन। इश्क जनी सिर आयो से सामी कीन सुमन। उन्हीं अठई पहर अजीब लय प्या लाहू थी लुशन। कैसा कीन कुशन जो मज़ो चखियाऊं माठ जो। सूर मिड़ई सूर पर सूर न सलण जहिड़ा। सूर मिड़ई सूर पर सूर न सलण जहिड़ा। मूंखे तंहिं महबूब जा मूंखे तंहिं महबूब जा पल पल पवन पूर। घाए विधो घूर बारो चल जो बुढ़ल चवे। जे पंध पिरियां जे पार ॾे जे पंध पिरियां जे पार ॾे के कुर्ब वारियूं कन। रातियां ॾींहं रमज़ सां सुख थी कीन सुमन। वर जे विसारिन आहे हैफ़ तनी जे हाल खे। कान चखी थव चाह मऊं का सुर्क संदी सूरन। बुढ़ल साईं तो फरमाए त कान चखी थव चाह मऊं का सुर्क संदी सूरन। पियो तां पधर पओ कामू मझ कूरन।
इए जरको जीअ में जीअं तओ आहे तनूरन का मोहब्बत काने मन तेला थियूं ता ना हणो सुभान अल्लाह।